न्यंमि पासापिं सकसित ज्वजलपा व लसकुस दु। थौंया 135क्वःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 कछलागा द्वादशी खः। अथे धइगु 2080 साल मंसिर महिनाया 23 गते सञ्चरबार। थौंया 135क्वःगु नेवाः म्येझ्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप थीथी म्ये व छकू निकू उगुं थुगुं अले केदार श्रेष्ठया टिप्स नं दु। मंसिरया महिना इहिपाया महिना। भाजुयात मय्जु, मय्जुयात भाजु चूलाइगु महिना। गनं गनं बाछि बाजं नं थाः सः ताये दयेधुंकल। मंसिरया महिना जुयाः छपु पुलांगु लोकं ह्वाःगु न्ह्याबलें न्यने यःगु म्येपाखें थौंया ज्याझ्वः न्ह्याके। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास जिगु थ्व बच्छि ज्वःबन छंगु लागि ना। म्हगसय् नं छं हे जक मिखा पिकः वइगु जितः, म्हगसय् नं छुं नं धाःसा न्हिला न्हिला क्यनीगु, छ बिना च्वने हे मफुत सुइगु भरय् च्वने दाइचा, याकनं हे वा दाइचा। छगू इलय् अतिकं लोकं ह्वाःगु थ्व म्येया च्वमि द्वारिकालाल जोशी, अले लय् नं वय्कःयागु हे खः। उबलय् तःम्ह हे गायक गायिकापिन्सं हालीगु म्ये खः थ्व। आः हाय्केत्यनागु म्ये धाःसा सुमन कपाली व रोशनी श्रेष्ठया सलय् खः। न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये, मंसिर महिनाया म्ये, इहिपाया म्ये। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना, का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास जिगु थ्व बच्छि ज्वःबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना, का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास जिगु थ्व बच्छि ज्वःबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। म्हगसय् नं छ हे जक मिखा पिकः वइगु जितः, म्हगसय् नं छ हे जक मिखा पिकः वइगु जितः, मिखा कनाच्वना धाःसा न्हिला न्हिला क्यनी जितः, छ बिना च्वने हे मफुत, छ बिना च्वने हे मफुत, सुइगु भरय् च्वने दाइचा, याकनं हे वा दाइचा, याकनं हे वा। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना, का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास जिगु थ्व बच्छि ज्वःबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। छंगु मन जिगु मन झंगः ब्वथें ब्वयाच्वन, छंगु मन जिगु मन झंगः ब्वथें ब्वयाच्वन, छंगु दुःख जिगु दुःख छगू हे थें जुयाच्वन। छ मदय्क जि नं मफुत, छ मदय्क जि नं मफुत, याकनं हे का वये मैचा, धैर्य यानाच्वँ मैचा, धैर्य यानाच्वँ। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना, का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास जिगु थ्व बच्छि ज्वःबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कानी मैचा मंसिर महिनास चुरा वसचिका ज्वनाः का वये त्यल ना, का वये त्यल ना। वा दाइचा मंसिर महिनास न्यनादिल थौंया न्हापांगु म्ये, छपु बांलाःगु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये। म्ये धुंकाः आः वंगु 134कःगु नेवाः म्युज्वः न्यनाः लाइक नापं थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां धर्मकृष्ण सिकर्मी, राजवीर डंगोल, रमेश कपाली, कान्छापाइ कोजु, सुरेश लाकार, निशेष राजकर्णिकार, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, दुवाल विजय, राजु सिक्राकार, रत्नमाया जोशी हानं, रत्नमाया घुलु, गीता खड्गी व किरण खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं थुकथं दु। सुरेश लाकार, रमेश कपाली, मदनमान राजभण्डारी, राजु बज्र, पुण्य कुमारी शाक्य, नरेश श्रेष्ठ, अमरबहादुर डंगोल, सानी छोरी शाक्य, राकेश महर्जन, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, प्रमोद अमात्य, राजवीर डंगोल व नरेश यम श्रेष्ठ। वंगु ज्याझ्वः जम्मा चाहिँ नि 45म्हेसिनं सेयर यानादीगु खः। उकी मध्ये रमेश कपालीजुं 24 थाय् 20गू प्यंगूगु रूपय् चाहिँ नि सेयर यानादीगु जुल। ज्याझ्वः न्यनाः लाइक नापं थीथी कथं स्टिकर छ्वयाहयादीपिं व ज्याझ्वः सेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। आः वंगु ज्याझ्वःया कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु प्रमोद अमात्य, वय्कलं न्यनेगु खः धकाः च्वयादी थें तुं प्रमोद श्रेष्ठजुं ज्वजलपा च्वयादीगु दु। थथे छत्रराज बज्राचार्यजुं दाजु नमन नापं सकलसित ज्वजलपा धकाः धयादिल। थथे रत्नमाया जोशीजुं भिं सुथ, मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा शान्तराजु, अले ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु भिं सुथ, सदां थें ज्याझ्वः नेवाः म्युज्वः 134या लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय् धकाः च्वयादीगु दु। अले थथे राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं भिं सुथ, ज्वजलपा शान्तराजु धयादी थें प्रज्ञा बज्राचार्यजुं च्वबारय् च्वनाः 134 जक मखु, 1134 थ्यनेमा धकाः च्वय् च्वनाः न्यनेगु आशा याना धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादीगु जुल हला। थथे मेगु ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, दकलय् न्हापां ज्याझ्वः म्युज्वः 134या लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् भाजु किरण खड्गीया इनापय् च्वबाः नापं स्वापू दुगु दकलय् न्हापांगु म्ये ख्यालि जुजु हनेबहःम्ह भाजु मदन कृष्ण श्रेष्ठया म्ये व दकलय् लिपा मय्जु रिता महर्जनया म्ये हाय्काः क्वचाःगु थ्व ज्याझ्वःया पृष्ठभूमिलय् नेवाः लाय्‌खय् पी अथे धइगु चारया छतांबे स्वापू दुगु प्यम्ह नारांद्यः, प्यम्ह गनेद्यः, प्यंगः थुर, प्यम्ह करुणामय आदि बारे छपिनिगु प्रस्तुति व वर्णन यक्व हे च्वछाय् बहः जू। अथे ला ज्याझ्वलय् थ्वःगु खुपु म्ये फुक्क हे बांलाः जू। उकी मध्ये रेशव जोशीया इनापय् भाजु भृगुराम श्रेष्ठया सलय् पुलांगु म्ये, अथे हे भाजु नरेनमानया गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं बोलया म्ये व राजीव राज उपाध्यायया वा वा पासापिं याकनं वा झंगः लाइपिं म्हसीका वा बोलया म्ये जितः अतिकं हे यःताल। सन् 1968लय् निर्माण जूगु हिन्दी फिल्म पडोसनया म्ये नाप स्वापू दुगु हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स नं बांलाः। छगू इलय् भाजु भृगुराम श्रेष्ठ, दर्शनदास श्रेष्ठ व दुर्गालाल श्रेष्ठ स्वम्हं नापलात कि छपु म्ये तयार जुइगु खँ व नेपाल मण्डलया सभ्यता मध्ये छगू ध्वाखा, अले ध्वाखा नाप स्वापू दुगु सुन्दर कृष्ण जोशीया च्वसुया बारे छपिनिगु प्रस्तुति यक्व हे च्वछाय् बहः जू धकाः चाहिँ नि ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादीगु जुल। किरण खड्गीजुया चाहिँ नि कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा दाजु, सिकुलाबलय् झी नेवाःतय् देपुचा मानय् यायेगु चलन दु। थौंया ज्याझ्वलय् देपुचाया बारे छुं छुं खँ न्यने दइ धइगु आश यासें नखःचखः तजिलजिया म्ये छपु सकल न्यंमिपासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्कलं फरमाइस यानादीगु जुल हला। किरण खड्गीजु, छिगु इनाप कथं न्ह्यःने वयाच्वंगु यःमरि पुन्हि लुमंकाः यःमरि पुन्हिया त्यःछिं त्यः म्ये छपु ज्वना वया। थ्व म्ये च्वयातःम्ह, अले लय् तयातःम्ह पूर्णकाजी ज्यापु खः। हालातःपिं तःम्हछेँ दु, उकी मध्ये छम्ह धर्म मुनिकार खः, अले मेपिं वय्कःया पासापिं जुल। थौंया कमेन्ट ब्वनीगु क्वचालकि नेवाःतय् हनेमाःगु देपुचाया बारे छत्वाःचा जानकारी बी। आःयात थ्व म्ये न्यनादिसँ, त्यःछिं त्यः, बकःछिं त्यः, लातापाता कुलिंचां जुछिं त्यः। त्यःछिं त्यः, बकःछिं त्यः, लातापाता कुलिंचां जुछिं त्यः, लातापाता कुलिंचां जुछिं त्यः। त्यःछिं त्यः, बकःछिं त्यः, लातापाता कुलिंचां जुछिं त्यः, लातापाता कुलिंचां जुछिं त्यः। त्यःछिं त्यः। पुन्हिया चाकलागु तिमिला। तिमिला पुन्हिया चाकलागु तिमिला। न्ह्यइपुक थिनाच्वन मिलाजा थौं ला। न्ह्यइपुक थिनाच्वन मिलाजा थौं ला। म्ये हाला प्याखं हुला थौं थन मू वया। म्ये हाला प्याखं हुला थौं थन मू वया। त्यःछिं त्यः। बाकाछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। त्यःछिं त्यः। क्वचाल सामाज्या लिलात बुँज्या मिया। क्वचाल सामाज्या लिलात बुँज्या मिया। थिनापुन्हि हं वया यःमरि फ्वं वया। थिनापुन्हि हं वया यःमरि फ्वं वया। फ्वनानेगु यःमरि चाकुमाकु धा। फ्वनानेगु यःमरि चाकुमाकु धा। त्यःछिं त्यः। बाकाछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। त्यःछिं त्यः। नेवाः नेवाः छवाः जुइगु जिमि मन्तुना। नेवाः नेवाः छवाः जुइगु जिमि मन्तुना। चःमति नेवाः खलः नां सुना। चःमति नेवाः खलः नां सुना। छिगु लुखा क्वसं वया थ्व हे सजुना। छिगु लुखा क्वसं वया थ्व हे सजुना। त्यःछिं त्यः। बाकाछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। लातापाता कुलिचां जूछिं त्यः। त्यःछिं त्यः। न्यनादिल यःमरि पुन्हिबलय् हालीगु त्यःछिं त्यःया म्ये। थ्व धुंकाः चाहिँ ज्योतिरत्न शाक्यजुं थुकथं च्वयादीगु दु। नेवाः तुनकथं च्वभाः बहाः धाइगु खःसा नेवाः इतरयापिन्सं जक च्वभार धाइगु खः। गथे कि बहाःयात बहाल धाइगु खय्‌करण खः। थुके चाहिँ रमेश कपालीजुं छत्वाः थुकथं तनादीगु दु। च्वय् च्वंगु बाः जुयाः च्वय् बाः धाइगु थें च्वं धकाः च्वयादीगु जुल ला। ज्योतिरत्न शाक्यजु व रमेश कपालीजु संस्कृत व पालि भाषां विहार धइगु बौद्ध भिक्षुत च्वनीगु थाय् व धर्म शिक्षा बीगु थाय्‌यात विहार धाइगु धकाः च्वयातल। विहार खँग्वःया विकसित रूप बहाल, बहार, बहा, बहा आदि जूवंगु खने दु। थ्व हे बहाल खँग्वः ज्यलाः च्वय् लाःगु जुयाः च्वभार धाःवंगु खने दु। आः थ्वयात संशोधन यानाः च्वबहाल, च्वबहा धायेगु याना हयाच्वंगु खने दु। रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्ट थुकथं दु, सकसित जिगु ज्वजलपा व अभिवादन दु। थुगु ल्याखय् म्ये हाय्‌के न्ह्यः झीगु स्वनिगलय् हनाच्वंगु प्यंगः, प्यंगू व प्यथाय् नापं प्यम्ह गनेद्यः, थू, च्व, योगिनी, करुणामय द्यःया बारे कनादिल। थ्व अलावा मेगु प्यंगू दिशा धकाः वन्ता पूर्व, यःता पश्चिम, यंता उत्तर व येता दक्षिण प्यम्ह भगवती पलाञ्चोक, नाला, शोभा, नसा भगवती नं दु। अथे हे प्यंगू युग धकाः सत्य, त्रेता, द्वापर व कलि धकाः धाइथें प्यंगू दः, तौदह, तःदँ, यंकीदह, मणिचूडदह व कटुवालदह धकाः नं झीसं धायेगु चलन दु। थथे हे प्यंगू भन्ज्याङ, साङ्गा, न्यागःमाने, पाते व चन्द्रागिरी धकाः धया वयाच्वंगु दु। अथे हे प्यंगू तीर्थकथं बागमती, विष्णुमती, मनुमती व रुद्रमती नं कायेगु चलन दुथें प्यम्ह महालक्ष्मी धकाः बोधि महालक्ष्मी, लुबु महालक्ष्मी, यलिय महालक्ष्मी लगंख्यलय् च्वंम्ह व ख्वना महालक्ष्मीत हना वयाच्वंगु नं सीके बहःगु खँ खः। थ्व अलावा प्यम्ह कुमारी, प्यम्ह काली, प्यम्ह बाराही, प्यम्ह भैरव व प्यम्ह भिंद्यः नं सीका तये बहःजू। थ्व बाहेक न्हूकथं प्यंगू वर्ण, प्यंगः थां, नेपाल भाषाय् प्यंगः थां नं थन स्वाके छिं धाये माली। थज्याःगु खँ यक्व हे कम नेवाःतय्सं जक स्यूनि। अथे जुयाः थज्याःगु खँ झीगु समाजय् ब्वयातल धाःसा अवश्य थ्व नाप स्वापू दुगु तजिलजि न्हनी मखु धासें खुगू पारमिता, खुम्ह मातृगण व खुम्ह ध्यानी बुद्धया स्वरूप खुपु मिं हाय्काः क्वचाःगु थुगु ल्याः नं पूवंके न्यना धकाः वय्कलं च्वयादिल। नापं थथे नं च्वयादीगु दु। नापं ध्वाखा बारे अझ बांलाक शोध खोध यानाः मगाः मचाःगु व जिमिसं मस्यूगु खँ पूवंक हानं तंसा तनादी धइगु आशा नापं केदार दाइया फिल्म प्रोडक्सनया एक चतुर नार बड़ी होशियारयात रचयिता नापं स्वाःगु वय्कःया तिप्सुया लागि सुभाय् बिसें ल्यं दुगु जिगु धापू ब्रह्मदेव सर नाप सहमत यासें आः वइगु ल्याः 135य् अभयानन्दया छपु म्ये गरज गुमान याये मते मौन धाःगु म्ये न्यनेगु अपेक्षा यासें जिगु धापू थन हे क्वचाय्के, जय मांभाय् धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं ताःहाकःजुके च्वयादिल ला। थ्व कमेन्टया लागि चाहिँ नि छथां बेस सुभाय् दु। आः जिं चाहिँ नि च्वबाद्यःया बारे छत्वाःचा जक जिं चाहिँ नि थ्व प्यंगू वःपति चाहिँ नि खँ च्वयागु खः, प्यंगू च्व दु ला। आः छिसं ला चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि मात्तुमालाः या चाहिँ नि ल्यत्तुल्यया चाहिँ नि तःगु मछिं चाहिँ नि प्यंगू प्यंगू दुपति द्वया दुपति खँ च्वयाबलय् ला जि ला चाहिँ नि छक्क हे जुल का, गजब हे जुल का। थ्व ला छिसं होश हे मदयाच्वंपति खँ चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादिल धइथें च्वन ला। उकिं चाहिँ नि छिगु थ्व चाहिँ नि ताःहाकः कम जूसां तसकं ज्ञानवर्धक व जानकारीमूलक हे जुल का थ्व। थुकिया लागि चाहिँ नि छितः यक्व यक्व सुभाय् दु। नापं छिसं चाहिँ नि इनाप यानादीगु अभयानन्दया गरज गुमान याये मते मौन धाःगु म्ये छपु नं हाय्के त्यना। थ्व म्ये च्वयातःम्ह अभयानन्द खः। थ्व म्ये नेवाःतय्सं ज्ञानमाला भजनया रूपय् हाला वयाच्वंगु दु। अभयानन्द नेवाः मखु, छम्ह क्षेत्री खः। वया सद्य दाजु नेपाःया उबलय्‌म्ह प्रधानमन्त्री भीमसेन थापा खः। अभयानन्दया मेगु नां रणवीर सिंह थापा खः। वय्कः छम्ह जर्नेल नं खः। अभयानन्दं नेपाल भाषां तःपमछि नेवाः म्ये च्वया थकूगु दु। थ्व खँ सत्यमोहन जोशीया छपु च्वसुइ उल्लेख यानातःगु दु। आः न्यनादिसँ, गरज गुमानं खँ ल्हाये मते रे मन, पिने खुन्हु च्वनेयात छाय् माःगु माया रे, जिगु जिगु गुमानी छाय् अभिमानी रे, थनिंकन्हय् जन्मराजं लुतुलुया यनी रे। थ्व जीवन दर्शन दुथ्याःगु म्येया गायक रामप्रसाद मानन्धर खः। थुकिया संगीत संयोजन काञ्चबुद्ध बज्राचार्य खः। न्यनादिसँ थ्व म्ये रमेश कपालीजुयात दिसँ। गरज गुमान खँ, गरज गुमान खँ, गरज गुमान खँ ल्हाये मते रे मन, गरज गुमान खँ ल्हाये मते रे मन, पिने खुन्हु च्वनेयात छाय् माःगु माया रे, पिने खुन्हु च्वनेयात छाय् माःगु माया रे, गरज गुमान खँ। जिगु जिगु गुमान छाय् अभिमान रे, जिगु जिगु गुमान छाय् अभिमान रे, हनेकन्हय् जन्मराजां, हनेकन्हय् जन्मराजां लुतुलुया यनी रे, गरज गुमान खँ ल्हाये मते रे मन, गरज गुमान खँ। थिर मतु थ्व संसार अनित्य स्व रे, थिर मतु थ्व संसार अनित्य स्व रे। कुमाया घचा ह्यू थें, कुमाया घचा ह्यू थें हितु हिला च्वन रे। गर्जगु मानखं ल्हाये मते रे मन, गर्जगु मानखं। सत्संग सत्शास्त्र बिचाः यानाति रे। सत्संग सत्शास्त्र बिचाः यानाति रे। न्याम्ह काजि बुझे याना, न्याम्ह काजि बुझे याना दान पुण्य या रे। गर्जगु मानखं ल्हाये मते रे मन, गर्जगु मानखं। ज्ञान गुण दयेवं भक्ति दया वइ रे। ज्ञान गुण दयेवं भक्ति दया वइ रे। भक्ति दयेवं, भक्ति दयेवं मुक्ति पद लाइ रे। गर्जगु मानखं ल्हाये मते रे मन, गर्जगु मानखं। अभयानन्दनं धाल नि व साधुपिं, अभयानन्दनं, अभयानन्दनं धाल नि व साधुपिं, आखिर छुं मदु, आखिर छुं मदु, थःम्हं याकु थत रे। गर्जगु मानखं ल्हाये मते रे मन, गर्जगु मानखं ल्हाये मते रे मन। प्यन्हु खुन्हु च्वनेयात छाय् माःगु माया रे? प्यन्हु खुन्हु च्वनेयात छाय् माःगु माया रे? गर्जगु मानखं। आः मेगु कमेन्ट ब्वने, सुदेश शिलाकारजुया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा भगवान शरण दाइ, न्ह्याबलें थें 134 क्वःगु ज्याझ्वः न्यना थुगु ज्याझ्वः यल। नेवाःतय् पि अर्थात् चारया महत्व कनादीगुलिं प्यम्ह गनेद्यः, जोगिनी, करुणामय, नारांद्यः, थुरः, च्वः, अले द्वँ कनादिल। थुकी चतुर्मास छगू त्वःफ्यूगुलिं थन न्ह्यथनाच्वना धकाः वय्कलं हानं थुकथं नं च्वयादिल। थ्व हे झ्वलय् ज्याझ्वः न्ह्याक्वःमि शान्तराज दाइ नाप सकल न्यंपिन्त जितः छं झंगः लाये थें यानाः ब्वहलया म्ये छपु नं हाय्कादीत इनाप याना। थ्व म्ये च्वमि नाप संगीतकार व गायकया नां धाःसा जिं मसिल। म्ये हाय्केगु इलय् हे सर्जकपिनिगु नां नं सीके दइ धइगु भलसा कयाः सुभाय् धकाः वय्कलं च्वयादिल। सुदेश शिलाकार भाजु, थ्व म्ये च्वमिया नां रमेश कपाली खः। अले थ्व हालातःम्ह संगीतकार छम्ह हे खः, सुमन तुलाधर। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें जुल। छाय् जितः हीमी चाय्का, गन वने त्यना जिगु मन स्यंका, न्यनादिसँ थ्व म्ये। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँका। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँका। छाय् जितः हीमी चाय्का, गन वने त्यना जिगु मन स्यंका, गन वने त्यना जिगु मन स्यंका। नापं तारां जगमग हे थी। पुन्हि खुन्हु सर्गय् मिला जक लुइ, नापं तारां जगमग हे थी। थ्व मन छंगु ख्वाः खिउँगु खन कि, तुयु जन खिउँसे खनी, तुयु जन खिउँसे खनी। जितः छं झंगलय् थें याना, ख्वाः छंगु खसुं भू थें खिउँका। जितः छं झंगलय् थें याना, ख्वाः छंगु खसुं भू थें खिउँका। छाय् जितः हिमि चाय्‌का? गन वने त्यना जिगु मन स्यंका, गन वने त्यना जिगु मन स्यंका। स्वये मते तेल कासा म्हिता थें याना, मनय् जितः खँ जक ल्हाका। स्वये मते तेल कासा म्हिता थें याना, मनय् जितः खँ जक ल्हाका। छ मन्त कि जि छु जुइ धकाः, छं हे छकः धा रे मय्‌जुवा, छं हे छकः धा रे मय्‌जुवा। जितः छं झंगलय् थें याना, ख्वाः छंगु खसुं भू थें खिउँका। जितः छं झंगलय् थें याना, ख्वाः छंगु खसुं भू थें खिउँका। छाय् जितः हिमि चाय्‌का? गन वने त्यना जिगु मन स्यंका, गन वने त्यना जिगु मन स्यंका, गन वने त्यना जिगु मन स्यंका, गन वने त्यना जिगु मन स्यंका। रवि जोशीजुं छकथं च्वयादीगु दु, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, नांजाःम्ह गायिका सुकुमित गुरुङजुं हालादीगु नेवाः म्ये छपु इनाप याना धकाः च्वयादी थें तुं रत्नमाया जोशीजुं नं हनेबहःम्ह प्रस्तोताजु, थौं गायिका रिमा गुरुङजुं हालादीगु म्ये छपु इनाप याना धकाः धयादिल ला। रवि जोशीजु व रत्नमाया जोशीजु, आः थ्व निपु म्ये चाहिँ मध्ये चाहिँ छपु जक जिं चाहिँ ज्वना वया। जिगु मतिना छंगु नुगलय् दु, मनया धुकुधुकु छंगु हे सासलय् दु। थ्व म्ये च्वमि गोविन्द व्यञ्जनकार खः, संगीत इन्द्र व्यञ्जनकार, अले गायक व गायिका सुकुमित गुरुङ व दीप तुलाधर खः। रत्नमाया जोशीजुं धयादी थें चाहिँ रिमा गुरुङजुया म्ये चाहिँ थन थौं जिं लुइके मफुत, उकिं थौंयात थ्व हे म्ये न्यनादिसँ। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु। मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला। फुक्क छंगु हे। थ्व मतिना झीगु जीवनया। थ्व मतिना झीगु जीवनया सदां न्ह्यानाच्वनेमा छगू हे खुसि थें। सदां न्ह्यानाच्वनेमा छगू हे खुसि थें, खुसि थें। जिगु जीवन छंगु नामय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। जिगु मतिना छंगु नुगलय् दु, मनया धुकधुक छंगु हे सासलय् दु। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, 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 ला। न्यनाच्वनादिल 135क्वःगु नेवाः म्ये ज्वः शान्तराज शाक्यपाखें। थौंयात कमेन्ट थन हे क्वचाल। आः बाखंकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूगु टिप्स ब्वने। टिप्स थुकथं दु। बलिउड फिल्म इन्डस्ट्री खःला मनोरञ्जनया क्रीडास्थल खः। अथे धकाः थ्व मनोरञ्जनया जक नं क्रीडास्थल धाःसा धाये मछिं। थन किस्सा कुर्सी का थज्याःगु राजनीतिक फिल्म जक मखु, मुगल-ए-आजम थज्याःगु ऐतिहासिक व ब्लकबस्टर फिल्म नं निर्माण जुइगु याः। अथे हे फिल्मया म्ये व संगीत नं उच्च कोटिनिसें निम्न कोटिया तकं उत्पादन जू थन। छखे नौशाद, खय्याम थज्याःपिं क्लासिकल संगीतकारंनिसें शंकर जयकिशन, बप्पी लाहिरी तकया पश्चिमी संगीतया अन्धाधुन्ध नकल याइपिं संगीतकारत नं थन हे दु। म्येगःपाखे स्वयेगु खःसा नं साहिर लुधियानवी, शकील बदायुनी थें ज्याःपिं उच्च कोटिया दार्शनिक व साहित्यिक अभिव्यक्तिं पूर्णपिं गीतकारनिसें च्वःप्वः हे मदुगु म्ये च्वयाः थःपिन्त स्थापित यानाच्वंपिं गीतकारत नं थन हे दु। साहिर व शकीलया म्ये, अले गुलजारया म्ये न्यनेबलय् झीत छगू तःजिगु साहित्यिक सफू ब्वनाच्वना थें अनुभूति जुइ। फिल्मया म्ये धकाः झीसं च्यापु झिपु म्ये धुवा स्वाकाः चिनातःगु प्यारोडी म्ये नं न्यना वयाच्वनागु दु। फिल्मया सिचुएसन कथं थज्याःगु म्येत नं फिल्मय् मालाच्वनीगु खनी। गुलिं संगीतकारपिन्सं निपु सुपु म्येया बोल खुयाः छपु म्ये यानाः चिनातःगु म्ये नं झीसं न्यनाच्वनागु दु। सन् 1981 बलिउडय् छगू फिल्म वल। फिल्मया नां खः एक दूजे के लिए। थ्व फिल्मया म्येत फुक्क धइथें उबलय् सुपरहिट जूगु खः। थ्व हे फिल्मय् छपु म्ये नं दु, गुगु म्येयात म्येगःया हिसाबं धायेमाल धाःसा म्ये हे धाये मज्यू। थ्व म्येया गुगुं अर्थ नं मदु, तर विडम्बना खः कि म्येया लसं यानाः थ्व म्ये नं उबलय् हिट हे जुयाब्यूगु खः। थ्व म्ये फिल्मया नां जक मुंकाः चिनातःगु म्ये खः। थ्व म्येय् 66गू हिन्दी फिल्मया नां जक उल्लेख यानातःगु दु। म्येया मेगु भाव व अभिव्यक्ति धइगु छुं हे मदु। उगु म्ये खः मेरे जीवन साथी, प्यार किया जाए, जवानी दीवानी, खूबसूरत, जिद्दी, पडोसन, सत्यम शिवम सुन्दरम। थुकियात धाइ फिल्मी चक्कर। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठयापाखें प्राप्त जूगु छकू टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थज्याःगु टिप्सया झीसं आशा याये। टिप्स धुंकाः आः छपु म्ये न्यने। फतेमान राजभण्डारी सलय् तीर्थ मालीया संगीत अले रचनाकार भूषण प्रसाद श्रेष्ठ खः। बिरहं थ्व मिखा जक जुइवं सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। न्यनादिसँ गीत गजल। बिरहं थ्व मिखा जक जुइवं सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल, व मिखा, थ्व मिखा। हुनि ह्वले व मिखा, थ्व मिखाय् मू हुनि ह्वले व। नुगलं जि अथें वल सल्लगजल, नुगलं जि अथें वल सल्लगजल, वल सल्लगजल। गुबलें मतिनाय् लुँजलं खाय्‌लखा, गुबलें मतिनाय् लुँजलं खाय्‌लखा। लुँति थें वल बा, लुँति थें वल बा, लुँति थें वल बा, हिस दय्‌के गजल, लुँति थें वल बा, हिस दय्‌के गजल, हिस दय्‌के गजल। मतिनां छ्वलन कुँजुया ब्वलन, मतिनां छ्वलन कुँजुया ब्वलन। जि मगं लख थें, जि मगं, जि मगं, जि मगं लख थें झन न्हात गजल, झन न्हात गजल। जि सिनालिसे थां यनन जिलिसे, जि सिनालिसे थां यनन जिलिसे, वल सुंकसना, वल सुंकसना। जि सिनालिसे थां यनन जिलिसे, जि सिनालिसे थां यनन जिलिसे, वल सुंकसना, वल सुंकसना, वल सुंकसना। दीप थ्यंक गजल, दीप थ्यंक गजल। बिरहं थ्व मिखा जक जुइ सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। व मिखा थ्व मिखाय् मू हुनि ह्वले व मिखा थ्व मिखाय् मू हुनि ह्वले व। नुगलं जि अथें वल सल्लगजल। आः किरण खड्गीजुं लुमंकादीगु मंसिर महिनाय् नेवाःतय्सं हना वयाच्वंगु देपुजाया बारे छकूचा जानकारी बी। थ्व थुकथं खः। नेवाःतय् थः फुकी खलं मुनाः सद्भावना ब्वलंकेगु उद्देश्यं देगु पुजा न्यायेकेगु संस्कृति दु। बछलाथ्व पारुंनिसें अमय् तक लच्छि दुने थःपिनि कुलया मनूत वा छेँजः मुनाः थःथःगु कुलद्यः अथवा देगुद्यः दुगु ख्यलय् वनाः पुजा यानाः भ्वय् नयेगु याइ। तःधंगु खलःया मनूतय् गुथि छेँय् दच्छि छकः देगु पुजाया पाः फयाः न्यायेकी। गुलिस्यां छन्हु न्ह्यः छ्वय् ला भू, अले पुजा खुन्हु म्वाये लिपा युकाः द्यःखः ज्वनाः ख्यलय् वनाः बांस यानाः पुजा यानाः समयय् भ्वय् व सिकाः भ्वय् याइ। छेँय् सुं मिजं मचाया ब्याहा यात धाःसा वइ कलाःया थःछेँनं छ्वयाहइगु द्यपुजा कुसहित देगुद्यःथाय् दुकायेगु चलन दु। थ्व आगमय् भलिमचा दुकायेगु धइगु हे मेपिनि म्ह्याय् मस्त थःपिनि गुथिइ दुकायेगु धइगु थौंकन्हय् भाषां धायेगु खःसा गुथिया सदस्यता प्राप्त याःगु खः। थथे हे इमिपाखें दुपिं सन्तान जंकु धुंकल कि दुथ्याकेगु चलन दु। न्यंमि पासापिं, वंगु ल्याखय् ध्वाखाया बारे छत्वाःचा न्ह्यथनागु खः। थौं नं ताःहाकःगु ला मखु, व हे ध्वाखाया बारे मेगु छकूचा न्ह्यब्वये त्यना। येँय् हलुमान ध्वाखा, किसि ध्वाखा, ख्वपय् सुकुल ध्वाखा, खौमा ध्वाखा धाःथें मेमेथाय् नं मेमेगु ध्वाखा दु। यलय् गथे कि मेवय् चाहिँ यल ध्वाखा। थथे हे किपुलिइ नं देय् ध्वाखा दु धाइ। किपुलिइ खय् जुजं हय्‌काः वःबलय् चान्हय् देय् ध्वाखा तिनातःगु व व हे ध्वाखा चाय्‌काः दुहां वयाः हय्‌काः वःगु खँ नं च्वयातःगु दु। थथे नेवाःतय्‌गु ध्वाखा संस्कृतिं प्रभावित जुयाः उबलय् राणातय्‌सं नं ध्वाखा दय्‌केगु यात। अथे धइगु यलय् ज्याहुलाख्यलय् राणातय्‌सं दरबार दय्‌काः च्वं वये धुंकाः थौंकन्हय् सेन्ट जेभियर स्कुलया न्ह्यःने मू लँया जःखः ध्वाखा दय्‌काः उकी द्यःने निम्हं फ्यतुनाच्वंपिं धुँ उत्तर स्वकातःगु खः। लिपा थ्व ध्वाखा मदय्‌का छ्वत। आः हानं अनयागु वडाया सक्रियताय् उगु ध्वाखा दय्‌केगु ज्या न्ह्याकाच्वंगु दु। नापं नेवाःतय् छगू उखान दु, ध्वाखा मचाःबलय् बुँ वनी हथाय्। गनं गनं धाःसा ध्वाखा मचाःबलय् बुँ वनी तिबः धायेगु नं चलन दु। थ्व धाःगुया मतलब न्हापा नेवाः बस्तीइ च्वंगु ध्वाखात सन्ध्या ई जुल कि तीगु व कन्हय् सुथय् ई त्यल कि जक चाय्‌केगु जुयाच्वन। ध्वाखा ती धुंकाः न्ह्याम्ह हे जूसां दुहां वने दइ मखु। तिनातःगु ध्वाखा मचाय्‌कं सुं नं पिहां वने दइ मखु। नेवाःतय् बुँ दक्व ध्वाखां पिने लाःगुलिं सुं नं बुँ वने हथाय् जुल धायेवं ध्वाखा मचाय्‌कं वने दइ मखुगुलिं ध्वाखा मचाय्‌कं बुँ वने हथाय् धाःगु चाहिँ नि उखान पिहां वःगु जुयाच्वन। थौंता थुलि हे जुल। थ्व ज्याझ्वःया आः दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। म्वाय् लिपुयाः काः वा याकनं दाइचा, स्वयम्वर यानाः काः वा याकनं दाइचा। म्ये हालातःम्ह सपना श्री खः, सः बी.आर. संगम, रचना काजीराज। न्यनादिसँ। म्वाय् लिपुयाः काः वा याकनं दाइचा, छंगु नांया स्वयम्वर वयाच्वंगु इलय्। म्वाय् लिपुयाः काः वा याकनं दाइचा, छंगु नांया स्वयम्वर वयाच्वंगु इलय्। स्वयम्वर यानाः काः वा याकनं दाइचा, जिगु थ्व यौवन। न्यनातनादिल 135क्वःगु नेवाः म्ये। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीगुलिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। वइगु न्हि न्ह्याइपुक हने फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। मेगु सञ्चरबार 136क्वःगु नेवाः म्येझ्वः ज्वनाः हाकनं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा।